अस्सलाम वालेकुम, दिस इज मोईद पीज़ादा इन वाशिंगटन। ना चाहते हुए भी मैं कुछ मीटिंग्स में और कुछ ट्रैवलिंग में फंस गया, जिस वजह से मैं अपना पिछला वीलॉग जो है नहीं कर पाया पिछले 24 घंटे में। लेकिन इसी 24 घंटे के अंदर पाकिस्तान में पीपीपी और पीएमएलएन के दरमियान जो डायलॉग तक था वो छठे राउंड के बाद रिजॉल्व हुआ और एक पावर शेयरिंग एग्रीमेंट के ऊपर एक एग्रीमेंट उनका एक मुआहदा हो गया, एक सेटलमेंट हो गई, जिसके नतीजे में दोनों ने एक मखमूद हुकूमत बनाने का ऐलान कर दिया। नवाज के नंबर्स पूरे हो चुके हैं और हुकूमत साजी का अमल पे हम इंशाअल्लाह ताला इस पे अब अमल दरामद करेंगे और हुकूमत बनाने की पोजीशन में है। शुरू में उसकी तफसीलात नहीं दी गई थी, लेकिन फिर इस्लामाबाद में जरदारी हाउस से उसकी डिटेल्स भी दे दी गई। और जब आप उनकी डिटेल्स को देखते हैं तो आपको ये बात बड़ी वाज़ेह होती है कि इसमें आसिफ अली जरदारी साहब जो है वो एक क्लियर विनर के तौर पर इमर्ज करते हैं। मुस्लिम लीग नवाज का शुक्रगुजार है कि वो पाकिस्तान पीपल्स पार्टी का उम्मीदवार सदर जरदारी साहब का हमायत कर रहे हैं और इंशाअल्लाह ताला प्रेसिडेंसी के लिए, प्रेसिडेंट ऑफ पाकिस्तान के लिए हमारा जॉइंट उम्मीदवार सदर जरदारी होगा। वो विनर के तौर पे क्यों इमर्ज करते हैं वो भी मैं आपको भी एक्सप्लेन करता हूँ चंद लम्हों में। लेकिन पहले कहना जरूरी है कि अगर आपने पिछले मेरे कम से कम तीन या चार वीलॉग देखे हों, कम से कम वीलॉग्स में मेरे बदसतूर और मुसलसल मैंने इस डेडलॉक का भी जिक्र किया था, जो कि रिजॉल्व हुआ है और वो पीपीपी के फेवर में रिजॉल्व हुआ है। और मुझे पूरी उम्मीद थी, किसी भी वीलॉग से आप ये अंदाजा नहीं लगा सकते होंगे कि मुझे उम्मीद नहीं थी कि ये डेडलॉक रिजॉल्व हो जाएगा और ये एक मखलूत हुकूमत बना ले। अनलाइक मेनी अदर पीपल जो हमारे एनालिस्ट थे, खास करके हमारे बहुत से वीलॉगर्स हैं जिन्होंने आखिरी वक्त तक ये उम्मीद लगा रखी थी, लोगों को उम्मीद दे रहे थे। मैं समझता हूँ, मुझे शक है बहुत कि उम्मीद तो उन्होंने नहीं लगा रखी हुई थी, उनको अंदर से अच्छी तरह से पता था। लेकिन अब ये जो एक नैरेटिव मार्केट है पाकिस्तानी पॉलिटिक्स की, इसमें होप की पॉलिटिक्स को ट्रेड ऑफ करना, यानी ट्रेडर्स ऑफ होप जो है वो भी एक बहुत इंपॉर्टेंट फिनोमेना बन चुका हुआ है कि एनालिस्ट हैं जो मैच्योर हैं और अच्छी तरह से समझते हैं कि चीज़ें किस डायरेक्शन में जा रही हैं और कि चीज़ें हो जाएंगी, लेकिन वो ये समझते हैं कि सुनने वाले और देखने वाले जो हैं वो बड़ी पॉजिटिव किस्म की बातें सुनना चाह रहे हैं, इसलिए उसको वो चीज़ों को एक पॉजिटिव स्पिन देते हैं, उसको एक आस लगा के रखते हैं। और जब वो चीज़ हो जाती है तो कभी पीछे मुड़ के वो नहीं कहते कि ये मैंने पहले क्या कहा था और अब मैं क्या कहा है। बल्कि मैंने आपको एक बड़ा फेयर इसकी पिक्चर दी थी कि ये डेडलॉक है और वो डेडलॉक जो है वो आसिफ अली जरदारी साहब के फेवर में रिजॉल्व हुआ अकॉर्डिंग टू सम सोर्सेज। उसमें आखिर में जनरल साहिबान जो हैं, जो सो कॉल्ड एस्टैब्लिशमेंट है पाकिस्तान की, मैं सो कॉल्ड इसलिए कहता हूँ कि मेरा एनालिसिस ये कहता है कि अब एस्टैब्लिशमेंट रही नहीं है। एस्टैब्लिशमेंट एक इदारा या एक मल्टीट्यूड ऑफ इंस्टीट्यूशंस होता है और पाकिस्तान में जो चीज़ हो रही है उसमें वो कोई इदारती किस्म की थिंकिंग या इंस्टीट्यूशनल थिंकिंग या कोई उसमें फोरसाइट या उसमें कोई विजन या उसमें जिस तरह एक इदारा जो है बहुत सोच समझ के फूंक फूंक के कदम उठाता है, उसका एक लॉन्ग टर्म विजन होता है, व्यू होता है, वो चीज़ नज़र नहीं आ रही। इसलिए मैं एक इसको टू बी एक्यूरेट इन टर्म्स ऑफ एनालिसिस मैं कहता हूँ सो कॉल्ड इंस्टीट्यूशन कि जनरल साहिबान जो है उन्होंने आखिर में बड़ा जोर लगाया बिकॉज उनको बड़ी डेस्परेशन हो रही थी। और आपने ये भी नोट किया होगा कि इलेक्शन तो हो गए थे 8 फरवरी को, लेकिन इलेक्शन कमीशन पाकिस्तान ने अभी भी जो एक फॉर्मल किस्म के रिजल्ट्स होते हैं उनको लटका के रखा हुआ था, यानी वो फॉर्मल रिजल्ट जिसके विद इन 72 आवर्स आपको ऐलान करना है कि मैंने किस, इंडिपेंडेंट्स ने ऐलान करना था कि मैंने किस किस जमात को ज्वाइन करना है, वो उन्होंने उसकी कोई बारे में फाइनलाइजेशन जो है वो नहीं की। और वो फाइनलाइजेशन इसलिए नहीं की हुई थी कि पीपल्स पार्टी और पीएमएलएन को मौका देना था ये एक पावर शेयरिंग अरेंजमेंट कर लें, अपना डेडलॉक जो है उसको रिजॉल्व कर लें। और इन द एंड ऐसा लगता है कि एस्टैब्लिशमेंट का भी बहुत हद तक यहाँ पर एस्टैब्लिशमेंट भी आपको पता है कि दो धड़े हैं, और जो ताकतवर धड़ा था जिसने इसमें डोमिनेट किया है उसका वजन जो है वो आसिफ अली जरदारी और बिलावल जरदारी भुट्टो। और कैसे आसिफ अली जरदारी जो है उसमें उन्होंने विक्टोरियस समझ किया। मैंने आपको पिछले कई व्लॉग्स में ये बताया था कि डेडलॉक इस चीज़ के ऊपर है कि पीपल्स पार्टी जो है वो कहती है कि हमें फेडरल गवर्नमेंट के अंदर पोजीशंस नहीं लेनी, हमें कॉन्स्टिट्यूशनल पोजीशन लेनी है, हमें मिनिस्ट्रीज हम नहीं लेंगे वफाकी हुकूमत के अंदर, हमें प्रेसिडेंट की पोजीशन भी चाहिए आसिफ अली जरदारी के लिए, हमें कॉन्स्टिट्यूशनल पोजीशन चाहिए चेयरमैन सेनेट की, हमें गवर्नर्स भी चाहिए, हमें नेशनल असम्बली का स्पीकर भी चाहिए और हमें पंजाब के अंदर भी मिनिस्ट्रीज जो हैं चाहिए, लेकिन हम फेडरल गवर्नमेंट में मिनिस्ट्रीज हैं वो नहीं। इन दी एंड जो सेटलमेंट हुई है जिसका ऐलान किया गया है जरदारी हाउस से इस्लामाबाद से, उसमें सिर्फ नेशनल असम्बली की स्पीकरशिप जो है वो पीएमएलएन को मिली है। प्राइम मिनिस्टरशिप तो डन बात थी कि शहबाज शरीफ साहब को मिलेगी, तो वो उनको मिल गई है। दरमियान में जो शोशा छोड़ा गया था, जो मुशाहिद हुसैन सैयद साहब ने शोशा छोड़ा कि नवाज शरीफ साहब जो इनको प्रेसिडेंट बन जाना चाहिए, वो बात भी नहीं हो सकी है। और नवाज शरीफ साहब के बारे में जो बाज़ लोगों ने भक्ति कसी थी, मेरा ख्याल लतीफ़ खोसा साहब ने सबसे पहले ये भक्ति कसी थी नवाज शरीफ साहब पे कि बहुत जल्दी, और बहुत पहले उन्होंने कह दिया था, इलेक्शन से पहले उन्होंने कह दिया था कि बहुत जल्दी नवाज शरीफ साहब ये कहते हुए पाए जाएंगे, रोते हुए पाए जाएंगे कि मुझे क्यों बुलाया लंदन से। वही सूरत हाल हो गई है कि मुझे क्यों। लेकिन
اور اب اس اسٹیج کے اوپر ابھی بھی پی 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 جو ہے وہ انسسٹ کر رہی ہے کہ اس کو پنجاب کے اندر بھی پوزیشن جو ہے چاہیے. تو بڑا کلیئرلی آپ دیکھ رہے ہیں کہ آصف علی زرداری صاحب جو ہے انہوں نے بہت کچھ لے لیا ہے پی ایم ایل این کو, اس طرح سے چیزیں نہیں ملی, ان کو ذمہ داری مل گئی ہے ایک بہت مشکل قسم کی سچویشن کی, ایک ایسے سسٹم کے اندر شاید بہت دیر نہ. کیوں آصف علی زرداری جو ہے ان کا پلہ بہت زیادہ بھاری رہا ہے؟ آپ نے یہ سوال آپ کے ذہن میں آتا ہوگا, اور اکثر آپ لوگ جو ہیں, چونکہ پاکستان میں عادت ہی یہی ہے کہ ایک مفروضے کے اوپر یا ایک بات ایک سلوگن کی شکل میں چیزوں کو ایکسپلین کر دیا جاتا ہے کہ ایک زرداری سب پہ بھاری ہے, زرداری بڑا اسمارٹ ہے, کلیور ہے وغیرہ. اصل حقیقت کیا ہے؟ اصل حقیقت یہ ہے کہ ایک ایسی حقیقت ہے جو آصف علی زرداری صاحب کو بھی پتا ہے, جو اسٹیبلشمنٹ کو بھی پتا ہے, اور جو نواز شریف ہے ان کی پارٹی کو بھی پتا ہے. وہ حقیقت کیا ہے؟ وہ حقیقت یہ ہے کہ یہ جو بھی جیسا کیسا بھی بوگس جعلی الیکشن ہوا ہے, نام نہاد سو کالڈ الیکشن ہوا ہے, جو اسٹولن الیکشن ہے, اس اسٹولن الیکشن کے اندر بھی آصف علی زرداری کو یہ پتا ہے کہ وہ جو 54 سیٹیں ہیں اس کو دی گئی ہیں, اس میں سے کم از کم 35-40 آصف علی زرداری کی اپنی محنت کی سیٹیں, وہ انہوں نے اپنی جس طرح سے بھی لی ہیں, دھاندلی کی ہے, پیسے ڈالے ہیں, خرید فروخت کی ہے, وہ انہوں نے لی ہیں. جو پانی ان کو ملایا گیا سیٹوں کا ساؤتھ پنجاب کا آگے پیچھے سے, وہ 14 سیٹوں کا ہے. سو بیسیکلی ان کی ایک سالڈ پوزیشن ہے, ان کی اپنی سیٹیں ہیں سندھ سے جو ان کے ہاتھ میں. ان کو یہ بھی پتا ہے کہ نواز شریف کی پارٹی کی اصل سیٹیں 15-16 سے زیادہ نہیں. نواز شریف اور اس کی پارٹی کو بھی پتا ہے کہ ہماری اصل سیٹیں 15-16 سے زیادہ نہیں. ان کو یہ بھی اندازہ ہے کہ آصف علی زرداری کی 54 سیٹوں میں سے کم از کم 35-40 اس کی اپنی. یہ ایک ایسی حقیقت ہے جو اسٹیبلشمنٹ کو بھی پتا ہے, کیونکہ اسٹیبلشمنٹ اور اسٹیبلشمنٹ کے جو کام کرنے والے ہیں انہوں نے تو دونوں کو سیٹیں دی ہیں, اور ایم کیو ایم پاکستان کو یہ پتا ہے کہ ان کے پاس اصل میں ایک بھی سیٹ نہیں ہے, اور ان کو جو 16-17 سیٹیں دی گئی ہیں وہ بھی اسٹیبلشمنٹ نے دی ہیں. تو یہ جو اصل فیکٹس ہیں, اب چونکہ پاکستان میں ہوتا ہی ہے کہ ایک اصل حقیقت ہوتی ہے جس کا سب کو پتا ہوتا ہے, چونکہ سسٹم منافقت کے اوپر چلتا ہے, وہ اصل حقیقت کو کبھی بھی آپ پبلک اسپیس کے اندر جو ہے اسے ایڈمٹ نہیں کرتے. لیکن اب مطلب بٹوین یو آپ کو بھی پتا ہے اور مجھے بھی پتا ہے کہ اسٹیبلشمنٹ کو بھی پتا ہے کہ نون کی اپنی سیٹیں جو ہے وہ 15-16 ہیں. انہیں بھی پتا ہے کہ آصف علی زرداری کی سیٹیں 35-40 ہیں. آصف علی زرداری کو بھی پتا ہے کہ نون کی اتنی سیٹیں. تو اصل جو ڈیل ہے وہ اس چیز کے اوپر ہوتی ہے کہ اصل میں آصف علی زرداری کی پوزیشن بھی اس پورے سسٹم کے اندر, جہاں پر ان دونوں نے ہی مل کے حکومت بنانی ہے, پی ٹی آئی کو اگر آپ نکال دیں تو آصف علی زرداری کی جو پوزیشن ہے وہ پی ایم ایل این اور نون لیگ کے مقابلے میں مضبوط ہے, اور اسی وجہ سے اس کو ایک بہتر ڈیل بھی ملی ہے. اس کو صرف آپ کسی کی سائڈنگ کے طور پر آپ اس کو نہیں سمجھ سکتے. پہلا یہ. اچھا, دوسرا پوائنٹ یہ ہے کہ جو کچھ ہوا اس کا مطلب کیا ہے, اس کی میننگ کیا ہے, اس کی پولیٹیکل سگنیفیکنس کیا ہے, اس کو آپ لانگ ٹرم پرسپیکٹو میں انالیسس کے پوائنٹ آف ویو سے آپ اس کو کیسے دیکھتے ہیں. ایک چیز میں نے آپ کو پہلے بھی کہی ہے ویلاگز میں کہ انالیسس کی جو اسٹرینتھ ہوتی ہے وہ اسی وقت ہوتی ہے جب وہ لوگوں کو, بہت زیادہ لوگوں کو نظر, جب جو بظاہر ریالٹی کچھ اور ہوتی ہے اور اصل حقیقت جو ہے وہ کچھ اور ہوتی ہے. وہی آپ کی انالیٹیکل جو اسکل ہے, یہ جو انالیسس کی جو اسٹرینتھ ہے, اس کا جو سبسٹنس ہے, اس کی جو کوالٹی ہے کہ آپ آنے والے منظر نامے کو دیکھ سکیں, اور جو بظاہر آپ کے سامنے چیزیں انفولڈ ہو رہی ہوتی ہیں ان سے آگے آپ دیکھ. یہ بہت امپورٹنٹ پوائنٹ ہے. آپ دیکھیں کہ میں آپ کو کیا بتا رہا ہوں. دیکھیں, یہ پاکستان کی جو سو کالڈ اسٹیبلشمنٹ ہے, میں نے آپ کو ایکسپلین کیا کہ میں سو کالڈ کیوں کہتا ہوں, بیکاز اسٹیبلشمنٹ ایک ڈفرنٹ چیز ہوتی ہے. تو یہ جو سو کالڈ اسٹیبلشمنٹ ہے اس وقت پریزنٹ جنرل عاصم منیر کی جو اسٹیبلشمنٹ ہے, اس کی یہ اتنی بڑی کامیابی ہے کہ اب تک پاکستان کی اسٹیبلشمنٹ کو گزشتہ 75 برس میں کبھی اتنی بڑی ناکامی نہیں ہوئی اپارٹ فرام 1971 کے بعد. یہ ان کی سب سے بڑی پولیٹیکل ناکامی ہے. 71 میں تو چونکہ شکست ہو گئی تو ان کو پاور سرنڈر کرنی پڑ گئی تھی. اس کے بعد اتنی عجیب و غریب صورتحال جو ہے وہ ان کے لیے اسٹیبلشمنٹ کے لیے پیدا نہیں ہوئی. اردو میں ایک ٹرم ہے سوپ کے چاٹنا. شریف خاندان ڈینیسٹی کو اور آصف علی زرداری کو واپس لا کر ایک مخلوط حکومت دوبارہ بنانا, PDM-2, ایک کلیئرلی اسٹیبلشمنٹ جو ہے اس کا ایک ایڈمیشن آف فیلئر ہے. یہ ایک سرنڈر ہے اگینسٹ دی فورس آف سرکمسٹانسز. اس کا مطلب یہ ہے کہ جنرل صاحبان جو ہیں ان کے پاس کوئی اور آپشنز ہی نہیں بچیں. اس کا مطلب ہے کہ جس طرح سے جنرل صاحبان نے ہمیشہ 3-3, 4-4, 5-5 برس کے بعد وہ ڈفرنٹ آپشنز کے ساتھ کھیلتے تھے. مطلب آپ یہ الزام لگا سکتے ہیں اور آپ یہ انالیسس دے سکتے ہیں with some degree of thing کہ جب ان کو نواز شریف کو ہٹانا تھا, کمزور کرنا تھا, تو اتنی دیر تک انہوں نے پاکستان تحریک انصاف کو سپورٹ کر لیا ہوا تھا, پکا دیا تھا, کھڑا کر لیا تھا, جیسے کہ لوگ الزام لگاتے. لیکن یہاں ان کی صورتحال یہ ہے کہ ان کو بیک ٹو دا بیسکس جانا پڑ گیا ہے. ان کے پاس کوئی نئی آپشنز ہی نہیں ہے, ان کے پاس کوئی پولیٹیکل ڈائریکشن ہی نہیں ہے, ان کے پاس کوئی لانگ ٹرم ویژن یا لانگ ٹرم ویو جو ہے اسٹیج کے اوپر ایگزسٹ نہیں کرتا. اب اس میں ذرا غور کیجئے کہ یہ زرداری جو ہے یہ چور ہے, یہ کرپٹ ہے بہت زیادہ. اس کے 45 ارب روپے کے اس کے کیسز ہیں, بے نامی ہیں, اکاؤنٹس ہیں,
सिंध बैंक के खवांचे वाले के और रक्षे वाले के अकाउंट से इतने पैसे निकल आए, या केस आपने और मैंने तो नहीं बनाया, ये केस इमरान खान ने पीटीआई ने तो नहीं बनाया, ये कोई महमूद खान अचकज़ई ने तो केस नहीं बनाया था, ये केस तो एस्टैब्लिशमेंट ने बनाए थे, ये तो इन इदारों ने बनाए। वो कौन था जो कहता था कि नवाज शरीफ जो है वो मोदी का यार है, वो पाकिस्तान हिंदुस्तान की एस्टैब्लिशमेंट से, बीजेपी से, मोदी से मिलकर पाकिस्तान के इदारों और एस्टैब्लिशमेंट के खिलाफ, अफवाज पाकिस्तान के खिलाफ साजिश कर रहा है। डॉन 1 डॉन 2 किसका नैरेटिव था? मेरा और आपका नैरेटिव तो नहीं था। वो कौन थे? वो जो सैकड़ों लोग लगे हुए थे इदारों के, जो व्हाट्सएप के ऊपर लंबे लंबे नोट्स भेजते थे, वो कौन था जिन्होंने 6 मेंबर की जॉइंट इन्वेस्टिगेशन टीम्स बनाई? वो कौन थी ताकत थी जो आके सुप्रीम कोर्ट को, हाई कोर्ट्स को, एंटी जो करप्शन कोर्ट्स होती हैं, उनसे अपनी मर्जी के फैसले हासिल कर रही थी? तो जो सारा का सारा स्ट्रक्चर खड़ा किया था, वो जाहिर है इसी सो कॉल्ड है, इसीलिए कह रहा हूँ कि वो एस्टैब्लिशमेंट ने खड़ा किया। अब एस्टैब्लिशमेंट और इदारे की डेफिनेशन ये होती है कि उसका एक लॉन्ग टर्म व्यू होता है। वो पल में तोला पल में माशा वाली उसकी सूरत हाल नहीं होती, उनका एक लॉन्ग टर्म व्यू होता है, क्योंकि इदारे जो होते हैं वो बड़ा लंबा प्लानिंग करके चलते हैं। अगले 10, 15, 20 बरस की उनकी प्लानिंग होती है कि हमने इस तरह से चलना है, उसके बाद ये होगा, फिर ये होगा, फिर ये होगा, और हमने उस इवेंचुअलिटी से ऐसे निपटना है। यहाँ तो सूरत हाल ये हो गई है कि अगले आने वाले दिन और चंद महीनों का ही जो है वो बिल्कुल ठीक तरह से पता नहीं चल रहा कि आगे हमें क्या करना पड़ेगा। दैट इज वाई मैं ये कहता हूँ कि जो सो कॉल्ड एस्टैब्लिशमेंट है, इसने अपने आप को बहुत बड़े बहरान में फंसा लिया है, जो अभी मजीद अनफोल्ड करेगा। अच्छा, अब आप देखें, बॉटम लाइन ये है कि द रनिंग ऑफ द ऑप्शन। अब ये जो गवर्नमेंट खड़ी की है, गवर्नमेंट ऑफ द क्रिमिनल्स एंड क्रूक्स बाय द जनरल्स फॉर द क्रिमिनल्स एंड क्रूक्स, ये इसका उन्वान होना चाहिए। मैं यही इसका उन्वान, ये किधर जाएगी ये भी हम थोड़ा सा देखें। अच्छा, अब एक आर्गुमेंट जो है, जो आपने बहुत सुना होगा, उसको अक्सर लोग ट्विटर पे लिखते हैं, पाकिस्तान से बाहर भी ऐसे लोग हैं बड़े जो सपोर्ट करते हैं रिजीम चेंज ऑपरेशन को, जिनका बुनियादी मकसद है कि वो साबित करना चाहते हैं कि पाकिस्तान में जो कुछ भी हुआ वो उसमें मगरब की ताकतों का उनके कोई स्ट्रेटेजिक इंटरेस्ट नहीं है, और ये एक इंटरनल रीअरेंजमेंट है। और पाकिस्तान की फौज और एस्टैब्लिशमेंट तो ऐसी चीज़ें करती ही रहती है, वो सिविलियन हुकूमतों से तंग आ जाती है, उनको बदल देती है, और ये सब कुछ पाकिस्तान का इंटरनल हुआ है। उनका आर्गुमेंट ये है कि भाई 2018 के अंदर भी तो इन्होंने यही किया। अब ये बात है बड़ी डिसइंफॉर्मेशन है, मिसलीडिंग है। 2018 और इसमें बहुत ज़्यादा फर्क है। फॉर इंस्टेंस एक छोटा सा फर्क अगर आप उठा लें, छोटा सा, वो ये कि 2018 में ज़बानी मुंह से तो सब ने बोला कि आरटीएस बंद हो गया, हमारे साथ बड़ी धांधली हो गई, लेकिन किसी ने किसी भी किस्म की डॉक्यूमेंट्री एविडेंस या किसी ने कोई अपनी जो हाई कोर्ट्स के अंदर या सुप्रीम कोर्ट के अंदर या इलेक्शन ट्रिब्यूनल्स के अंदर कोई मीनिंगफुल किस्म की पिटिशंस कोई डालता है 10, 15, 20 पेजेस की कि मेरे साथ ये हुआ, फलां हल्के में ये हुआ, फलां हल्के में ये हुआ, ये 15 हल्के, ये 20 हल्के, ये हमारे जो पीएमएल कहती कि जी हमें 65 सीट्स मिली हैं नेशनल असेंबली की पंजाब से, लेकिन हमारी 20 सीटें जो हैं वो मार दी गई हैं, और ये 20 सीटें हमारी 4 लाहौर में मारी हैं, 2 इधर मार दी हैं, गुजरांवाला में, तार फैसलाबाद में, 3 पिंडी में मार दी हैं, साउथ पंजाब में मार दी। ऐसा कोई भी क्लेम उन्होंने किया ही नहीं डॉक्यूमेंट्री लेवल में। आप जाके अखबारात चेक कर लें, मैं तो ज़ाहिर है मीडिया का आदमी हूँ, मेरा ब्रेड एंड बटर यही है, तो मेरे पास तो पूरी डायरियाँ मैंने रखी हुई हैं उस ज़माने की। एवरी ये सारा का सारा फेज़ है मेरे सामने, ज़बानी मुझे याद है, लेकिन आप इस पर अगर जाके रिसर्च करेंगे गूगल से, आपको पता चलेगा कि ज़बानी उन्होंने कहा, लेकिन कोई एविडेंस उन्होंने कभी भी प्रेजेंट नहीं की। और उनको जब आप एक इल्ज़ाम लगाते हैं तो किसी अदालत में तो वो गए ही नहीं, किसी ट्रिब्यूनल वगैरह में नहीं गए, कोई केसेस उन्होंने नहीं बनाए, कोई डिस्कशन उसकी नहीं हुई, आपको कुछ भी नहीं मिलेगा। सो मच सो कि पीपल्स पार्टी भी शामिल हो गई इस पूरे राग अलापने में। लेकिन पीपल्स पार्टी की सूरत हाल ये थी कि पीपल्स पार्टी ने 2018 का इलेक्शन है, उसमें 2-3 सीटें 2013 के इलेक्शन से ज्यादा ली थी। उनको तो मतलब वो तो इनफैक्ट बेनिफिशियरी थे 2018 के इंतखाबात। और उस वक्त भी जो डीएमजी और पुलिस के सोर्सेस थे सिंध में, जिन्होंने ऑफ द रिकॉर्ड मुझे कहा था कि वो इलेक्शन भी बिका था, जिस तरह से अब पीर पगाड़ों के हिसाब से कहा जा रहा है। उन्होंने इल्जाम लगाया जहां शोरों में खड़े होकर हैदराबाद रोज के M9 के जंक्शन के ऊपर कि बहुत पहले पेमेंट्स हो गई थी। उस वक्त भी मुझे ये बताया गया कि बहुत पहले पेमेंट्स हो गई थी, और पाकिस्तान के इदारों के जो अफसरान थे उन्होंने सिंध में ठीक ठाक जो है पैसे पकड़ लिए थे उस इलेक्शन के। ठीक, तो वो वहां पे उनको फायदा, वो भी शामिल हो गए बाद में कि इलेक्शन जो है हमारे खिलाफ रिग हो गया RTA। तो लेकिन 2018 में एक जो सबसे बड़ा फर्क है, ये छोटा फर्क, जो ज्यादा बड़ा फर्क था 2018 में और 2024 में, 2018 में पाकिस्तान की एस्टैब्लिशमेंट के पास एक नैरेटिव, वो नैरेटिव ये था कि हम पाकिस्तान की फलाह, भलाई, नेशनल सिक्योरिटी और की खातर करप्ट जो डायनेस्टीज हैं उनके खिलाफ हमने पोजीशन ली। शरीफ खानदान करप्ट है, जरदारी करप्ट है, बेसिकली शरीफ खानदान के खिलाफ था ना वो, कि शरीफ खानदान जो है वो करप्ट है,
اور شریف خاندان نے ہندوستان کے ساتھ اور مودی سرکار کے ساتھ مل کے پاکستان کے نیشنل سیکیورٹی کے جو ادارے ہیں، افواج پاکستان ہے، اسٹیبلشمنٹ ہے، اس کے خلاف جو ہے وہ سازش کر رہا ہے. اور یہ وہ لارا تھا، یہ وہ کہانی تھی، یہ وہ نیریٹو تھا جس میں انہوں نے پاکستان کی میڈیا کو، پاکستان کے ذرائع ابلاغ کو، پاکستان کی پالیٹکس کو، پاکستان کی جو مڈل کلاسز ہیں اسپیشلی انٹیلیجنسیا، انہوں نے اس کو یہ لارا جو ہے وہ دیا ہوا تھا. اب کیا نیریٹو ہے اس کے بارے میں کچھ مزید کہنے کی مجھے ضرورت نہیں ہے. اس وقت پاکستان کی سو کالڈ اسٹیبلشمنٹ کے پاس کسی بھی قسم کا کوئی بھی نیریٹو نہیں ہے. کا نیریٹو ہی ختم. اب نیریٹو ختم ہو جانا ایک بچے کے پوائنٹ آف ویو سے، شاید ایک اسٹوڈنٹ کالج کے پوائنٹ آف ویو سے شاید نیریٹو کی کوئی امپورٹنس نہ ہو، لیکن امریکہ کے ایک پولیٹیکل سائنٹسٹ بہت مشہور بینیڈکٹ اینڈرسن گزرے ہیں، جن کی بہت ہی مشہور کتاب ہے 1990s کی، میرا خیال ہے لیٹ 80s کی، 1980s کی، امیجنڈ کمیونٹیز. اس میں وہ بڑی زبردست طریقے سے ایکسپلین کرتے ہیں کہ یہ جو قومیں ہوتی ہیں، جو نیشن اسٹیٹس ہیں، یہ نیریٹوز کے بلڈ اپ ہوتی ہیں، اس کی کوئی حقیقت نہیں ہے. ورنہ کراچی اور لاہور میں جو کامن، یعنی کراچی اور لاہور کوئی نیشن قوم ایک نہیں ہو سکتی. آج سے 200 سال پہلے جو لوگ کراچی میں رہتے ہیں سمندر کنارے، اور جو پشاور میں رہتے ہیں، ان کے درمیان کوئی قدر مشترک نہیں تھی. ابھی لوگوں کے ذہن میں، آج بچوں کے ذہن میں ہے کہ شاید ایک قوم ہے. یہ قوم ایک نیریٹو کے اوپر کھڑی ہوئی. اسی لیے اور اسی طرح سے جو ادارے ہوتے ہیں وہ نیریٹوز کے سہارے چلتے ہیں. جب ایک ادارے کا نیریٹو ہی ختم ہو جائے، اس کے پاس نیریٹو ہی کوئی نہ ہو، تو اس ادارے کا اپنا فیوچر جو ہے وہ مستقبل خطرے پہ پڑ. یہ یہاں پر ایک ایسی سچویشن ہے کہ ادارے کے پاس، سو کالڈ ادارے کے پاس اب کوئی نیریٹو ہی نہیں ہے. وہ ہر دن ایک نیا نیریٹو بنانے کی کوشش جو ہے وہ کر رہے ہیں. پاور کنفیگریشن اگر آپ اس کی دیکھ لیں، میں نے پہلے آپ کو ایکسپلین کر دیا کہ پی ایم ایل این کے پاس، اچھا پاور کنفیگریشن، پی ایم ایل این کے پاس اپنی سیٹیں 15، پی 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 کے پاس اپنی سیٹیں 30، 35، 40، اور ایم کیو ایم کے پاس اپنی سیٹ 0. اس کا مطلب ہے کہ جو ڈھانچہ آپ نے کھڑا کیا ہے، وہ سارا کا سارا ڈھانچہ بدقسمتی سے اب جنرل صاحبان اور اسٹیبلشمنٹ ہی کے اوپر اسی کی بوروڈ پولیٹیکل پاور پہ چلے گا. یہ بڑی خطرناک سچویشن ہے اسٹیبلشمنٹ کے پوائنٹ آف ویو سے. یہ اس سے پہلے کبھی بھی نہیں ہوئی. اس سے پہلے جو بھی حکومت وہ لاتے تھے اپنے پارٹنر کے طور پہ فرنٹ پہ، اس کی کچھ نہ کچھ کریڈیبلٹی، کچھ نہ کچھ حیثیت، کچھ نہ کچھ اس کی ایک گراؤنڈ ریئلٹی، گراؤنڈ پریزنس ہوتی. اب اس میں پیپلز پارٹی کو چھوڑ کے، جس کی سندھ کے اندر کچھ گراؤنڈ پریزنس ہے، نہ کراچی میں ایم کیو پاکستان کی کوئی پریزنس ہے، نہ پی ایم ایل این کی پنجاب میں، سینٹرل پنجاب، سدرن پنجاب یا ناردرن پنجاب کے اندر کوئی پریزنس. اس کا مطلب ہے کہ سارا کا سارا وزن جو ہے وہ اسٹیبلشمنٹ کے اوپر آ کے کھڑا ہو گیا. اچھا پھر ریئلٹی کیا ہوئی؟ تو ریئلٹی ہوئی کہ جو یہ ڈھانچہ کھڑا کیا گیا ہے، یہ ایک پورا کا پورا ڈھانچہ ہمٹی ڈمٹی ڈھانچہ ہے. جس طرح سے نواز شریف صاحب جو تھے وہ ہمٹی ڈمٹی تھے، ان کی اگر ایسپریشن تھی بھی کہ میں ریسریکٹ کروں گا اپنی پالیٹکس کو، پرائم منسٹر بنتے نہ بنتے دیٹ از اے میٹیریل، مطلب ان کا تھا کہ میں اپنی پالیٹکس کو ریسریکٹ کروں گا. ایز یو کین ویری ویل سی اینڈ یو ول ایگری کہ ان کی پالیٹکس ریسریکٹ نہیں ہو سکی، رینیو نہیں ہو سکی. اور کیوں نہیں ہو سکی؟ all the king's men, all the king's horses, all the king's men could not put Humpty Dumpty together. اسی طرح یہ جو ڈھانچہ بنا ہے، یہ اب ہمٹی ڈمٹی ڈھانچہ جو ٹوٹلی ریلائنٹ ہے اسٹیبلشمنٹ کی پولیٹیکل پاور کے اوپر. اسٹیبلشمنٹ کو ہمیشہ ایک ایسا پارٹنر چاہیے ہوتا ہے، نہ صرف پاکستان بلکہ دنیا بھر میں، جس کی اپنی کوئی فرنٹل کیپیبلٹی یا فرنٹل اس کی کوئی کریڈیبلٹی ہو. یہاں ایک ایسا ڈھانچہ ان کو کھڑا کرنا پڑ گیا جس کی اپنی کوئی کریڈیبلٹی سرے سے ہے ہی نہیں ہے. ٹھیک، تو یہ ایک خطرناک سچویشن ہے. اس کا مطلب ہے کہ ساری کی ساری جو پرفارمنس کا پریشر ہے، جس کو سائیکالوجی میں پرفارمنس انگزائٹی کہتے ہیں، وہ جنرل عاصم منیر اور ان کی کولیگز کے اوپر چلا. وہ کیا چاہتے ہیں؟ عاصم منیر صاحب چاہتے ہیں کہ 2025 میں، 2022 کے نومبر میں وہ عوامی چیف بنے تھے، 23، 24، 25 میں ان کو ایکسٹینشن چاہیے. تو کم از کم ان کو یہ ڈھانچہ، اسی ڈھانچے سے ان کو ایکسٹینشن چاہیے. ان کو کوئی ایسا ارینجمنٹ پیدا کرنا ہے کہ ان کو ایکسٹینشن. اب کوشچن یہ کہ کیا جنرل عاصم منیر کے ہو سکے؟ کیا جنرل عاصم منیر صاحب جو ہیں وہ ایکسٹینشن لے پائیں گے اپنے اس بنائے ہوئے ڈھانچے سے؟ کیونکہ پہلے ارینجمنٹ یہ تھا کہ نواز شریف صاحب نے ایک ریٹائرڈ آرمی آفیسر کو آرمی چیف بنا دیا. اس آرمی چیف بنایا، اس نے ان کو پرائم منسٹر بنانا تھا، ان کی پارٹی کو اس نے اسٹرینتھن کرنا. پارٹی کے اس نے نمبر پورے کر دیے ہیں، کاغذ کے اوپر، فائل کے اوپر، حکومت بھی دے دی ہے، لیکن پارٹی اصل میں ختم ہو. اب یہ ہے کہ انہوں نے اس ڈھانچے سے، جو ڈھانچہ انہوں نے خود کھڑا کیا ہے، کرمنلز اینڈ کروکس انکارپوریٹڈ کا جو ڈھانچہ ہے، اس سے ان کو اپنی ایکسٹینشن چاہیے. باقی ساری چیزیں میٹیریل ہے. پاکستان کا کیا، اچھا ہاں، پاکستان کے حوالے سے بلاول نے، آصف علی زرداری نے، شہباز شریف صاحب نے بڑی زبردست خوبصورت گولڈن قسم کی باتیں کی ہیں. پاکستان کے لیے ہم یہ کرنا چاہتے ہیں، پاکستان کے لیے وہ کرنا چاہتے ہیں، یہ کرنا چاہتے ہیں وغیرہ. سب بکواس ہے، کچھ بھی کوئی نہیں کرنا چاہتا. یہاں پر ذرا اس میں آ جائیں کہ جو مین یہاں پہ شخصیت ہے، ان کو اپنی ایکسٹینشن چاہیے. اب کہتے ہیں کہ مستقبل کا حال کوئی بھی نہیں جانتا. اللہ نے اپنے رسول کو بھی مستقبل کا حال نہیں دیا تھا، غیب کا. کہتے ہیں کہ اپنے رسول کو، اللہ نے اپنے رسول کو بھی غیب کا علم جو ہے وہ نہیں دیا ہوا. تو ظاہر ہے کسی کے پاس بھی غیب کا علم نہیں ہے. لیکن انالیسس کی اسٹرینتھ پہ میرا انالیسس یہ کہتا ہے کہ عاصم منیر صاحب کا اپنے اس ڈھانچے سے 2025 میں ایکسٹینشن لینا خاصا مشکل ہو جائے گا. مشکل کیوں ہو جائے گا؟
बिकॉज ये सारा का सारा ढांचा इतना कमजोर है और ये इतनी ज्यादा इफ्स एंड बट्स और assumptions के ऊपर खड़ा हुआ है, इसमें इतने ज्यादा टांके लगाए गए हैं, इसको चलाना सक्सेसफुली तौर पे जो है वो इतना जो है वो मुझे लग रहा है कि डिफिकल्ट होगा कि इसके अंदर से अपना चीज हासिल करना उनके लिए खासा मुश्किल हो जाए। और आने वाले महीनों में बड़ी टर्बुलेंस होगी पाकिस्तान, बड़ी अनसेटलमेंट होगी, बड़ी टर्बुलेंस होगी, बड़ी खींचातानी हो रही होगी और उसको कंट्रोल करना आसान नहीं रहेगा। इलेक्शन बुनियादी तौर पे क्यों करवाए गए हैं कि मगरब का अप्रूवल लेना है और इन रिटर्न मगरब का अप्रूवल लेना है। अब क्वेश्चन ये है कि मगरब का अप्रूवल लेना है तो मगरब में क्या देना है? मगरब में अगर तो दी ओनली वे ये सिस्टम के चलने की, अच्छा हाँ, अगर ये सिस्टम पीपल्स पार्टी को लगा कि ये सिस्टम सर्वाइव कर जाएगा कुछ महीनों से ज्यादा, 6 महीने 8 महीने उनको लगा कि ये स्टेबल है, वो अपनी असेसमेंट करेंगे, तो मेरे इशारे कि पीपल्स पार्टी फेडरल गवर्नमेंट के अंदर भी मिनिस्ट्रियां लेना चाहेगी, सिर्फ पंजाब में नहीं लेना चाहिए। अभी तो वो सोच रहे हैं कि हम पंजाब में मिनिस्ट्रीज ले लेंगे और यूं हम अपनी उस फेज को रिन्यू करना चाहते हैं। बेसिकली तो भाई पीपल्स पार्टी इसको इस तरह से देख रही है दोनों, लेकिन पीपल्स पार्टी इसको इस तरह से देख रही है कि 2008 से 2018 के दरमियान का जो उनका बानी इश्तराक था जिसमें ये ऑपोजिशन भी खेलते थे लेकिन असल में दे वर जॉइंट टुगेदर एट द हिप, उनका ख्याल है कि हम 2008 से 2018 का जो टाइम पीरियड है उसको हम वापस ले आएंगे। ये हो नहीं पाएगा और मैं चाहता हूं कि आप इसको मेरे नाम से लिख के रख लें अपने पास कि हो नहीं पाएगा क्योंकि वो डेफिनेटली इसको इस तरह से खेलना चाह रहे हैं। ये जो सारा ढांचा है इस असम्पशन के ऊपर खड़ा हुआ है कि हमने मगरब की जो रिक्वायरमेंट थी इलेक्शन करा के एक ढांचा बनाने की उन्होंने पूरी कर दी है और इन रिटर्न हमें मगरब को ही बहुत अच्छी जेनरस किस्म की डील देगी। वो डील ज़रा अमेरिका बरतानिया खुद चली देंगे, वो डील दिलवाई जाएगी सऊदी अरब के जरिए या यूएई के जरिए या मशरक़ वस्ता के जरिए। लेकिन उस डील के नतीजे में फर्दर क्विक प्रो को इन्होंने क्या करना होगा और उस डील के नतीजे में जो भी चीज़ इनको ऑफर मिलेगी क्या ये उसको इम्प्लीमेंट कर पाएंगे, उसके रास्ते में बड़ी दुश्वारी है। मेरा ख्याल है कि ये नहीं कर पाएंगे, इनको बहुत ज्यादा प्रॉब्लम होगा। अच्छा ये इसमें अच्छा मुझे ये भी एहसास है कि ऐसे सक्सेसफुल इंपीरियल मॉडल एग्जिस्ट करते हैं गुज़िश्ता 30-35 बरस में, जहां किसी मुल्क की डायरेक्शन बदलने के लिए एक रजीम चेंज ऑपरेशन किया गया और उसके बाद वो डायरेक्शन बदल दी और फिर वेस्ट ने एक इकोनॉमिक मॉडल दिया और वो इकोनॉमिक मॉडल खासा कामयाब हो गया और पिछली पॉलिटिक्स बेरी हो गई बिकॉज इकोनॉमिक मॉडल सक्सेसफुल हुआ। उसकी 2-3 एग्जांपल्स मैं आपको बता देता हूँ। एक एग्जांपल है जब अलेंडे की हुकूमत को 73 में हटाया या 72 में हटाया या 71 में हटाया और वहां पर पिनोशे की जनरल पिनोशे ऑगस्टे पिनोशे जो है उनको लाके बैठाया गया और फिर शिकागो स्कूल का एक इकोनॉमिक मॉडल जो है वहां पे इंप्लीमेंट किया गया और उनकी इकोनॉमी जो है वो ठीक चल, लेकिन मुल्क का साइज बहुत छोटा था। साउथ कोरिया का मॉडल भी है जहां अमेरिका ने बेइंतहा इन्वेस्टमेंट की, स्ट्रेटेजिक एंड टेक्निकल एडवाइस भी थी, इकोनॉमिक इन्वेस्टमेंट भी थी, जापान से बहुत ज्यादा मदद दिलवाई गई साउथ कोरिया को। आबादी बहुत थोड़ी थी, मुल्क छोटा था और दूसरी तरफ नॉर्थ कोरिया के अंदर उस वक्त चीन और रूस जो है वो दोनों बैठे हुए थे और उनके सामने एक सक्सेसफुल मॉडल खड़ा करना रीजन में बहुत जरूरी था। तो उसकी जो स्ट्रेटेजिक कैलकुलस था वो बहुत इंपॉर्टेंट। इजिप्ट में भी सऊदी अरब ने, इजराइल ने, अमेरिका ने मिलके एक पूरा जो वहाँ की पब्लिक ओपिनियन थी उसको सप्रेस कर दिया और जनरल सिसी 10 बरस से बैठे। लेकिन पाकिस्तान के सेट्स ऑफ सर्कमस्टेंसेस डिफरेंट हैं और मैं चूंकि वाशिंगटन के अंदर हूँ, मुझे वाशिंगटन के अंदर इतनी फिलिंगनेस नजर नहीं आ रही पाकिस्तान के ऊपर को। बहुत यहाँ मसले हैं, खास करके हम एक प्रेसिडेंट। तो अभी तक इतना ही, फिर देखिए क्या होता है, फिर आपसे मुलाकात होती है। हाँ बहुत इंपॉर्टेंट मैं चीज बतानी, अगला मैं एक प्रोग्राम करूंगा कुछ और दोस्तों के साथ मिलकर, यही जो बाकी पूरी पाकिस्तान की पॉलिटिक्स है इसको 3 और मेरी कोशिश होगी और हम एक प्लानिंग ये है कुछ दोस्तों की कि हम मिल के, अभी मैं नाम इसलिए नहीं ले रहा कि मुझे नहीं पता कि कोई कुछ कर ना दे, बहरहाल तो हम एक पैनल डिस्कशन करेंगे पाकिस्तान की पॉलिटिक्स की सेंस बनाने के लिए और अगर वो पैनल डिस्कशन कामयाब लगी, उसकी हमें एक रेजोनेंस लगी तो फिर हम उस प्रोसेस को इंशाल्लाह जारी रखेंगे कि हफ्ते में 1 या 2 दफ़ा एक पैनल डिस्कशन की जाए ऐसे लोगों के साथ जिनका अपना बड़ा क्लियर पर्सपेक्टिव एंड पॉइंट ऑफ व्यू है, अपनी उनकी इन्फॉर्मेशन है और पाकिस्तान की पॉलिटिक्स को हम डाइसेक्ट कर सकें। तो अगले 8-10 घंटे में मैं किस पैनल डिस्कशन भी आपके सामने लेकर